मीरपुर ख़ासि ज़िले जे तालके डिगड़ी जे ॻोठु हाजी उस्मान जे रहवासीन बरारी जे बासरनि ख़िलाफ़ु एतिजाजी मुज़ाहिरो कयो سکندر सिकंदर अली महर हाजी मोहम्मद उस्मान महर अब्दुल जब्बार अली हेतिरियुनि बापरदा पीरसन औरतुनि दाहींदे चयो त असां पंहिंजे ज़रई ज़मीन चारि एकड़ जेका हिकु सौ एकासी मुई जंहिं बासर ज़ुल्फकार अली उर्फ़ भुटो महर कब्ज़ो करण लाइ असुलु भेल करे छॾींदो हुओ जेकॾहिं कंहिं शख़्स खे मकाथे तौरु ॾींदा हुआसीं त ॾाढ ज़रिए उन्हनि मकाथे तारनि खे भॼाए छॾींदो हुओ मुख़्तलिफ़ तरीक़नि सां तंग कंदो रहंदो आख़िरकार मजबूर थी असां पंहिंजी ज़मीन पैसनि एव पंहिंजे अज़ीज़ नूर मुहर खे विकिरो करे ॾिनी आहे जंहिं तां बासर ज़ुल्फकार अली उर्फ़ भुटो महर ऐं अज़ीज़ साथी मछरजी पिया आहिनि

वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स लाइ ॾिसंदा रहो सिंध न्यूज़ वेब टी